नामदेव रखमाजी राठोड, एदुर कार्यक्रम सुसुराटी आनंदेती हुयो पाणी पावशेर माई। पाणी कोनी पडो ई मतवर आनंदेर वात छ। हा, म्हणजे का खरोखर ती भजन्या बलाय भा आणि हमारे पाणी पडगो एर माई सुंदर असो कार्यक्रम, खूब आणि आनंदेर कार्यक्रम हुयो। भगवानेन वंदन करू छु प्रभु। साधु संत परमात्मा केशन उपशने हाची करावा विचार, तरावी अपार भव सिंधु। मनक्यारो जन्म असो दिनोज भगवान, एन कधीतरी कामी लगावा, कामी लगावा करतानी 3.5 हातेरो हृदय छ। संत के नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। तुका म्हणे तोला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनी रे। सेवा रे भाया, जेता रे भाया, काई मांगू तारे कन रे। सेवा रे भाया, जेता रे भाया, काई मांगू तारे कन रे, काई मांगू तारे कन रे, प्रभु, थोडा धने जीवन रे। काई मांगू तारे कन रे, प्रभु, थोडा धने जीवन रे। सेवा रे भाया, जेता रे भाया, काई मांगू तारे कन रे। भाया, जेता रे भाया, काई मांगू तारे कन रे। जुनी राजा व्यापार कर रे, बाबेमा पाणी भरा रे। जुनी राजा व्यापार कर रे, बाबेमा पाणी भरा रे। बेटो बेटो हो जाजेन मारो सेवा भाया लगायो। सेवा रे भाया, जेता रे भाया, सेवा रे भाया, जेता रे भाया, तार ज्ञानेरी कोटडी खोल रे दीवाना, तार ज्ञानेरी कोटडी खोल रे दीवाना, ओ ज्ञानेर माई भरोच, आवडा ज्ञान सरी 3.5 हातेर हृदय, ई सोने सरीको जन्म दिनोज भगवान। हवाल बाई केतानी चली गी, जेना फेटियार कलागो वेस दीटे तो पाच तत्वेर ई सारी शरीर झल्लेगी, पाच तत्व, आप, तेज, पृथ्वी, आकाश, तीन गुणेरो घन, जेन रज, तम, सत्व, ओम सोमे दी गाडी चाक। आणि ओम सोमे दी गाडी चाक, 3.5 एकरेरो खेत छ, ए पछे खेतेन चलायर तो कु चलायर छे सद्गुरु माऊलीर ज्ञान लागच, ओते लगस कळेनी। आपण देर केरेचा जगेर माई विजू। वा। आपण देर केरेचा जगेम भकम। हा। हा, ओन मग गुरु करलू कच। वा, वा। ओन गुरु करतानी कत मातो फोडू बापू। हा। ओन गुरु करन कत जाऊ। गुरु करिये वाळा तो ते। हा, तसे अतरीक वात छ माई। हा, ते गुरु करे वाळा तो ना। करून। हा। ऊच जर मनक्यारो तो गुरु करले आवडो बाई वेगी वो। हा। हा, करतानी म गुरु। आणि एक तो बाई वेगी, जकोण वेगी। हा। कवडाई म के दिनो तमने, कवडाई ज्ञान, कवडाई प्राप्त करमेली वीस। वा, वा, वा। शेवटी। हा। मालक। शेवटी माती। शाबास। यानच कमेलेच पतिव्रतेचा भाव. पती आहे त्यांचा देव. पती आहे त्यांचा परमेश्वर. आणि पती आहे त्यांचा हा देव. देव. ओ देव जना मानती वीस. वा, वा। जना पग काई तळवाती जना आपण सती सांडेल्या केरेचा, सारी पगेती कोनी र, फक्त तळवा कोनी र ओ सती सांडेल्यान, तळवा कोनी र, वटान ओ लेजारीच, वटान लेजारीच, पण वात कस वेगीच, एन लेजातू लेजातू जेन दुर्वास ऋषीन जकोण पग लागीच, दुर्वास ऋषीन पग लागी जना दुर्वास ऋषी सराप देरोच, जना चांदा सूर्यान जकोण निकळे देरी कोनी, निकळे देरी कोनी, जना सती अनुसया होतो चांदा सूर्या कंती वोन छोडावच, से वाते ओर कंती निकळ साधु संत के, अन सती अनुसया बी सती बणी केती, एनच के मेलेच, पती तार जीवनेर साथी छ बाई, ऊच तारो खरो पती छ, मार भजन छोडो गतो मात। वा, वा, वा। म्हणजे सेवा करे तो मनक्यार काई वच। हा। आणि सेवाती काई वच करण भजन छ। हा। पती तार जीवनेर साथी छ बाई, पती तार जीवनेर साथी छ बाई। पती तार जीवनेर साथी छ बाई। सेवा कीदी ती अनुसया माता। अरे तिन्ही देवा बराबर सदा। ऊच ताकत मालके कन बाई, ऊच ताकत। पती तार जीवनेर साथी छ बाई। ब्रह्म विष्णु महेश देवी देवता, ब्रह्म विष्णु महेश तिन्ही वेन आवगे। अनुसया कन भीक मांगरेच। ए अनुसया, हमनेन कलागो हम जेन कार्येन जारेछा, भगवानेर दर्शनेन जारेछा, ओ दर्शनेन जातो अनुसया मावरे गडे प्रिया, सतीच करतानी, तार नाम लिरे करतानी हम तार घर आयेछा। हा। हमनेन काहीतरी भोजन वाढ, भोजन। हमारे भागुभाई रामकिशन कोठाळा हिंदू संपते सुद्धा हमनेन 11 रुपया बहुमान जेर बदल। जना अनुसया के लाग, हा, स्वामी, हा। म तमनेन वाढन करू छु। हा। भोजन करू छु, पण हानो खावानी कलागो। हा। तू तार जीवे प्रिया कपडा न लेता, हा। नगी वेतानी भोजन घाल, नगी वेतानी भोजन। हा। जना गोर परतो। तू तारे मालके। जना अंतर ऋषीन ध्यान किदी, मालकेन ध्यान किदी, ए देवा, तू छी तो आज कलागो ब्रह्म विष्णु महेश आवगेच, ब्रह्म विष्णु महेश आवगेच तो इंदन नगी वेतानी भोजन मांगरेच। तो अंतर ऋषी के लागो, अनुसया, मार कमंडलू माई पाणी छ, ऊ पाणी लेजो, तिन्ही छणक द, तिन्ही कलागो, अनंत रूपेती कला नानक्यास नानक्यास बाळ वेजावच। वा। तार कपडा ड्रेस वता, तार साडी वतारेर गरज छेनी का? नानक्यान काही करेनी, गरज छेनी। ऊ ताकद मालकेर झारीर पाणीर माई छ, ऊ ताकद मालकेर कमंडलूर माई, कमंडलूर माई। करतानी म का केरो छु, पति तार जीव, पति तार बाई, ए सेवा कीदी, सेवा कीदी, चांदना माता। ए स्वतः जेन चांगोडा माता केरेछा, ऊ भगवान शिवशंकर वर कना आवगो, सत्यवादी के सारू चिलिया बाळेन काटेन लगाड़ी दिनो, मुंडी वेती जे मुंडीन फोड़तानी राबड़ी बणायेन लगाड़ी दिनो, उस तारकन माटी, जेन पति रूप परमेश्वर लागच, जेन भगवानेर दान लागच, जेन मालकेर बाई मनक्या सार लागच, जना ऊज बाई कधीतरी प्रेमळ निकळच, अन ऊज बाई मालकेर पतीती, ऊज बाई मालकेर आशीर्वादेती कधीतरी सती ठेरावच, करतानी कधीतरी सती ठेरावच, सती। आज कोणी सेवा कीधी होती सामकी माता। जेन सती सामकी माता केरेछा, जेता भायान पसंद कोनी र, जेता भायान पसंद कोनी र का, छोरी काळ छ, पण एन कच, छोरी काळ छ, पगेलार पद्म झडच। स्वप्नेर माई चौथो परे टाइमे फक्त जेता भाया पाणी मांगो तो, जना ई बात सती सामकी मातान कळी, सती सामकी माता ओरे सारू, चौथो परे टाइमे प्रिया पगे कन हुबरगी, पगे कन हुबरन, ओ भगवानेर दरबार, ओ भगवानेर पगे नींद जागी, जना जेता भाया केन लागो सामका, बेटा उभी छी, जना ई के लागो जे, स्वामी, तू नींदे पाणी मांगो तो, पण सुती ती, तन कू वटाडू केन म वटाडी कोनी, वटाडी कोनी, कारण एकच छ, का वटाडी कोनी, तार नींद जाग जाय, मन श्राप लाग जाय, ई मालकेर पती, मालकेर। जना सती ठेरा, जना सती। दासया बाय केरो सेवा। बाई सेवा करा हनुमान केरा। लगे माई मान महाराज बाई उदार करो पती। करतानी हानु सेवा करणो लागच। करतानी बापेर खूप मोठ पुण्याई छ। साधु संत परमात्मा के, एरे सारू क्षणोक्षणी याची करावा विचार तरावी अपार भव सिंधु। आज हमार बापू चलो गो, वाह। एन 1 वर्ष दन वेगे, जेन दी बेटी, दी बेटा परिवार सुंदर छोड़ गो रे। काई मनक्या ती, पिसा ती जर मनक्या बचे वाळो वेतो, वाह। पिसा ती जर मनक्या होटो आये वाळो वेतो, तो रामराव बापू कन पिसार कमी कोनी वेती। लोक रामराव बापून पिसार ढगे सवार देते, अन रामराव बापून बचा लेते। जो हमारे नामदेव जी बापून दोई बेटा पिसार ढगे सवार देते, वठा लेते बापेन। का? बस पिसा ती मनक्या जिंदगी मन मळेनी। करतानी साधु संत के, क्या किया, क्या किया, तूने जीवन गंवा दिया। हाँ। जिसे पाना था उसको खो दिया। हाँ, પછી जिंदगी, साधु संत के, का के, हाँ, जिंदगी एक एक घर, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, तूने जो कमाया है, दूसरा ही खाएगा। ये जिंदगीर भरोसो छेनी। मुट्ठी बांध कर आया बंदे, हाथ पसार कर जाएगा। अरे क्या लेकर आया था जगत में? क्या लेकर जाएगा? काई छेनी, काई छेनी, मनक्यार फक्त किंमत वच, मनक्यार फक्त कीर्ती वच, दुसरो काई छेनी। हा। एक दन सेन मरेर छ, मरतानी जायेर छ। हमार दी बेटी भाईन केरी छ, भेरा तारी धावाले मा। ए विधा, आ दोई भेने केरीच दोई भाईन। ए मोबी, आज आपणे बापेन 12 दन वेगे, 12 दन म्हणजे 1 वर्ष वेगे। हमारे भारताबाई उस्मानात जिल्हा, उस्मानाबाद तालुकाती, अभय महाराज किनवट तालुकाती, दी महाराजेन बला लिदो आणि सुंदर असो भजन कर लिदो। वा। पण गामे गामेती पामणा बलाये। आपणे बापेन 12 महिना वेगे। अभय महाराजेन दुरे दुरेती पामणा बला लिदो, दुरे दुरेती सई सगासण बला लिदो। पण आपणे सोजानन बापेन को काई भलको करतानी भेन केरीच। वतराज कोनी, आये जायेरी देखरीचू वाट। ए जना मळी मारो बाप मारा। पूज मारे बापा छेनी रे वीराणी ओ बाबू छेनी। ए बाबू छेनी सुनो। ए विधा करतानी भाई बहिणीरो प्रेम असो जड बंधन छ। शंभर जाय संत के, प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जगाचा विसावा। अतरा वंदन करतो हुयो। शेवटी एक भजन लुचू, मार कार्यक्रमेन थांबूचू, वेळ वेती आवगी। हा, आयो तो फकेरू, आवगो डगर गो। आयो तो फकेरू, आवगो डगर गो। सेना चोरान चले गो। वा, वा, वा। आयो तो फकेरू, आवगो डगर गो। सेना चोरान चले गो रे। आयो तो फकेरू, आवगो डगर गो। सेना चोरान चले गो रे। सज्जनो, आसो ई जलम छ, संत के माणूस मरावे, परंतु कीर्ती रूपे उरावे। मनक्यारो जलम 3.5 हातेरो हृदय छ। ई कना एक दन अंगारेम भळ जाय, अंगारेम भळताणी कोल्या वे जाय, कोल्या when राख वे जाय, राख वेताणी कना वड जाय, ये जिंदगीर भरोसो छेनी। करताणी कदी सत्संगेम रा, करताणी कदी संत संगेम जावा, करताणी, हा, टाइम, हा। करताणी भगवानेन वंदन करूचु मोतीवाळा, कधीतरी कामी लगावा ये शरीरेन। म्हणजे का सत्संगेम जावा, कैक महाराज जगेर माई छ, जो जो महाराजेर प्रपंच आपणेन पटच, ओ जीवनेर माई लगाते जावा, नी तो ई जोडा बार बार मळेनी, बार बार। बार बार मळेनी। करताणी साधु संत ऋषी मुनी जपी तपी के, गेले ते दिवस, राहिले ते आठवणी, आज मार बापेर आठवण रेगी। करताणी भेन ई लाडली भाईर वाट जाऊच, ए मोबी। हा, करताणी, ए मोबी, तार वाट देखरीचु, तू कना आईस, करताणी तार वाट देखरीचु। करताणी सजनो, टाइमेरो बंधन छ, आते लगस म बोलो, बोलता बोलता टाइमेती भूली चुकी माफ कर दो। काहीतरी चूक बोली वेगी भी है, मागे क्षमा मांगूचु, तम मारी याडी बाप छो, म तमारो बेटा छु, मनक्या चुकीर पुतळा छ, छेनी, चुकेनी करण कोनी, हम काही ब्राह्मणेर बेटी बेटा छेनी, आवडा ज्ञान छेनी हमेर कन, एक सद्गुरु माऊलीरो प्रसाद, जागेम वेटते ते, वेटते ते, वेटते, वेटते, वेटते लारे छा। हमारा झोळी ठाल छ, तमनेन काही देवाळ छा। पण एक संतेर प्रमाण देताणी, पगे पग चालताणी तमार तुणी मेंढेर कोशिश किदे। बोलता बोलता, आजोनी जय सेवालाल, जय सेवालाल, जय रामराव बापू, जय सेवालाल। हा, हा। जतनी हाट हेती हाट उठगी। हा, हा। अन कार्यक्रम भी आचो हेगो छ। एक नंबर। के धणी आपणे एक शेवटेर भजन बोलिया। हा, हा। अन का तो कंटिन्यू कार्यक्रम छ। हा, हा। के धणी हो। ए भिया, माणूस मरावे पण कीर्ति रूपी उरावे। वा, वा, वा। मरगो जो मनक्या होटो आवळो छेनी। छे, छे। पण वो कीर्ति रूपे हमार बापू उरगो। हा, हा। के धणी ओरा। हो। और आचो कार्यक्रम सुंदर हेच। हा बा। कधी कधी तो 12 वाजता उठ जास लोक। हा बा, हा बा। पण आबा लोक बेटे, बेटे मारी याडी बाप। हा, बे लोक सेवा कीदे आपण। शेर। हो। अस्तमस्तक होते हुए। हा, हा। थोडासे वेळ भजन बोलतानी। हा। भजने हरी करा भजने ना। करे। के धणी ना। हा। डगरगो जो प्राणी कधी दिखावो छेनी। हा, हा। वो गेजे वाटेन आपणोन जायेर छ। वा, वा, पण वो गेजको मनक्या होटो आयेनी, होटो। अरे। बोल एकदम महान। श्री रामराव महाराज। के धणी ना। हा। वो बापून केर छ। ए बा। ए बा। हा। कुर्सी तो रूप ल। आजो। आणि एक बार होटो आजो। वा, वा। तार बेटी बेटा माई। वा, वा, वा। भेटी वेजो। असो कोमल मूर्ती कधी दिखायेनी। हा, हा। खरी कीर्ती रेगी, कीर्ती। रेगी। कोण कछ? हा। जग छोडन जाईस रे, याडी बाप केन कीस। वा, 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 वा। कोई पतो केनी उनुरो रे, केन दिये संदेश। वा, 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 वा। कुणसे कोर्टेम नाक्या केस, कुणसे कोर्टेम? नाके। ए जग छोडन जाईस रे, याडी बाप केन कीस। कोई पतो केनी उनुरो रे, केन दिये संदेश। छोडन जाईस देश रे। याडी बाप केन कीस। कोई पतो केनी उनुरो रे, केन दिये संदेश। वा, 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 वा। कुणसे कोर्टेम नाक्या केस। हा, वा। ए भिया। ओ। कधी मार बापू रिसान डगरगो भिया। वा, वा, वा। कधी पावणे घर जान दी चार दान रेगो भिया। हा, वा, वा। तो वन फोन लगान पूछ्या। हा, बापू काई? आगे वाळो के दिया। हा। कि आता छ बा। आयच। पण अब बापू कुणसी गाडीम बेटो जको गाडीरो पतो आपणो मालम छेनी। बना टिकटेर गाडी चलेगो छ। अरे कुणसे बस स्टँडेम उतरन हुबो छ ऊ मालम छेनी। हा, हा। केर कछ? हा। मारो मारो रे बापू घणो कमायो। ए खेतीवाड़ी रा बदला बोलायो। एक दन छोडन जाई रे। मारो मारो केन बापू घणो कमायो। वा, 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 वा। अरे खेतीवाड़ी बंगला बंधायो। वा। एक दन छोड जाईस रे। याडी बाप केन कीस। ए भिया। ओ। काई छ रे ये जिनवेरो? आहा। अब ती चार मालार बिल्डिंग भी बंधाय। हा, हा, हा। तो दादान पूछो। लकडी टेक मेलो हाते मोटो। ए दादा। ओ दादा। ई अतरा मोटो घर कसेन? वा, वा। बेटा। ओ। म रियू जतरा त्यार रियू। वा, वा, पण मार लारेन खायेनी कलागो। मार बेट बेटा तो छ कलागो। ई अतरी खेतारी कसेन? वा, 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 वा। म खाई जतरा त खाऊ, पण लारेर तो खाय। नाती पोत तो से खाय। लारेर सारू छ, आंगेर सारू काई छेनी। हा। ए भिया। हो, लकडी टेकलो जे डोकरान पूछ, दादा, ई घर केरो? ए दादा। हो। ई घर केरो? मारो। ओर बापेन पूछ, ई घर केरो? मारो। ओर बेटान पूछ, ई घर केरो? मारो। ए भिया, हा। एकच घर कतरा लोकुन मारो। पिढीन पिढीन मारो, एकले बाकले माईन सेन भार काढो। पिढीन पिढी मार नाको। हा, हा, हा। एकच बाकले माईन भार काढ नाको रे भिया। हा, हा। केन कच। ए भिया। ओ। ए छोडाना जाई जावे, जावे, याडी बापने। अब अभय महाराज म सारी रात भजन बोल रे। हा, हा, हा। तुम, तुम कर रे। हा, हा, हा। अब जर हम दोई मारामारी भी कर लीदे। हा, हा। एकेमेकेर मातो फोड लीदे। हा, हा। कोई लकडीती मारा, कोई हातती मारा। हा। पण आपण रिपोर्ट लगायेन कत जामाचा? वा, कोर्टेम जामाचा। कोर्टेम जामाचा। हा, पोलीस स्टेशनेन। अभय महाराज केवाळो। हा। ओ साहेब, हो। आमचा रिपोर्ट लिहा। हा। भारतीबाई माझ्याशी भांडण केली। हा, हा। मला त्यानं मारली। हा। तो म बी केवाळ। हा। साहेब, आमचं रिपोर्ट लिहा। हा। अभय महाराज, हा, माझ्याशी भांडलं, हा, माझं डोकं फोडलं। हा। की आपणो नाम देतानी वो कोर्टे माई केस लगायामाचा। हा, हा। रिपोर्ट दियामाचा। हा, हा, हा। आणि शेवट जर केस तोडे हेणू तो वकील लगाडाचा। पण खेतेर पाणी चावच। पण खेतेर रोज को रजिस्ट्री चावच, पाणी चाव। हा। आज हमारा बापू डगर गो। वा बना। अरे भैया, हो। कुणसे कोर्टेम केस दिया रे? हा, हा। केरे नामेरो रिपोर्ट लगाया? वा, वा, वा। अन वन कुणसो वकील लगाडो, छोडा लाया, छोडा ना। आहे, हे। हे कुणसे कोराटे माथे तुझी। हे केरे नामेरो रिपोर्ट लगाया? कुणसो वकील भारी। ए भैया, तम 10-12 जना जाओ। हा। सारी तांडेवाळे लेन जाओ। हा, हा। नायक कारभारी ले जाओ। हा। आणि हमार बापू डरगो छे, रिपोर्ट लखो कतो। हा, हा। कुणसे कोर्टेम आपणो केस लेनी। लेनी, लेनी। कती रिपोर्ट लेनी। वा, वा, बना। आणि कुणसो वकील भी आपणो फैसला करीन हुबरेनी। बना तिकटेर गाडीम चलेगो छ, कती मळेन जाय। केतानी ई जीवन हा। बार बार आवाळो छेनी। हा, हा। ई जीवन केनी पुन्हा दिकावाळो छेनी। हा, हा। केतानी कच। हा। आज हमार भाईबंद, हा, हमारी भेने, हमार, हा, नायकड़ी याडी, हा, नायकड़ी याडी ढावलेम रोरी। काई करा? आज मारो साहेब डगरगो केलागो। हा, हा, अंधारो। मारो मालक डगरगो। हा, वा, वा। अरे भैया, दी चाकेर गाडी रतो, ऊ गाडी बराबर चालच। हा। एक गाडी जर चाक जर पंक्चर हेगी, तो? वो गाडी रेनी। चालेल। आज ओर बेटा छ, बोडी छ, नाती छ, पोत छ, गणगोत सही सगा सेम छ। पण आत्मा दुखी छ। वो आत्मा बोन कच। हा। दरिया डुंगर बळो जको सेन कळ केलागो। सेन दिखावच। सेन दिखावच केलागो, आत्मा बळो जको केन कळ। हा, हा। मारी याडीरो आत्मा बळरो छ। हा। अतरा सेन वोन केरी छ। हा। ए काई करू भाड़े आवली रे साहेबा, जीवा मारो लागेली। ए काई करू भाड़े आवली रे साहेबा, जीवा मारो लागे। ए काई करू भाड़े आवली रे साहेबा, जीवा मारो लागे। निभायू साथ। वा, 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 वा। आधी वाटे पर हाथ छोडगो रे साहेबा। वा, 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 वा। जीव मारो लागेनी। गमेनी। ओर बेटा जर सोनेरो कोळ घालिय। हा। तरी ओर भाव काई छेनी। हा, हा, हा। ओरी बेटी कतराई उपरेर हात फेरिय। तो भी काई लागे। का छे भिया? हा, हा। सती आणि पती कछ। म्हणून जोडी जको केनी आयेनी। हा, हा। केनी ओरो सणगार केनी आयेनी। हा। घडीक सेम लडलिये तो घडीक सेम बोललिये। हा, हा। पुनरो विचार केनी आवाळो छेनी। हा। जो आज हमारी याडी केरी छ। हा। आधी चाकरी वेती मारी याडी। ए फुटगी छ चाक मारी गाडी बंद पडी। अरे वाटे बारा मारा थोडा रे साहेबा, जीवा मारो लागे रे। ए साई दरबारी हवेली रे, जीवा मारो लागे रे। ए दिया चाकरी वेती मारी गाडी। ए निकाळगी चाक गाडी बंद पडी। आला वाटे बारा धोको मना देवा रे साहेबा, जीवा मारो लागे रे। ए बाई करू बंगला गाडी रे, जीवा मारो लागे रे। ए भिया। हा। जेतोणी, हा, याडी बाप खायवाळ छ। जेताणी। जेतोणी याडी बापेन आचो वारू खराणो। वा, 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 वा। जेतोणी याडी बाप पेरेवाळ छ। जेतेताणी। बापेन धोळ सब धोती, धोळ सब झिंगला, धोळ सब टोपी। हा, हा। चढाऊ जोडा। हा। जेतेताणी पेरच। हा, जेतेताणी। आन जेतेताणी वो टांगे छ वन। हा, जेतेताणी। जेतेताणी वन काशी तीर्थ यात्रा कराणो। हा, हा। याडी बापेर पुण्याई घण मोठ छ। हा। ए भिया, हो। कधी कधी देखाचा। हा, हा। ओर पुण्यतिथी कर, तेरवई कर। हा। पाचवी कर तो वत पागडी। हा, पागडी। धोती। धोती। झिगला। झिगला। मारी याडी जर डगरगी। हा। ओन घागरो। हा, हा, हा। ओन छीट। वा। ओ सेला ताणी ओ खुर्ची पर एक फोटो कन मेलतस। हा, हा। ओ काई पेरेवाळ छे का? हा, हा, देखेल वाळ छे चा। ओ काई पेरच का? हा, हा। ओ पेरेवाळ छेनी। हा। आन भिया। हो। ओन कच। हा। मातृभव, पितृभव, आदित्य भव। वा, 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 बेटा, तीन तालेर माडी भंदाव। आणि याडी बाप गामे तांडे मांगन खाव, तार तीन तालेर माडीन काई चाटन खाव। वा। अब केरेच नी। हा। अब पंढरीन जारेच। हा। वो तो केरे वो। हा। जय हरी पंढरी, जय हरी पंढरी, जय हरी पंढरी, जय हरी पंढरी। जय हरी पंढरी, जय हरी पंढरी, जय हरी पंढरी, जय हरी पंढरी। ए जय हरी पंढरी, जय हरी पंढरी, जय हरी पंढरी, जय हरी पंढरी। पंढरी, जय हरी पंढरी, जय हरी पंढरी, जय हरी पंढरी। ए घरे माई याडी बाप सोबते माता मेरी, जय हरी पंढरी। घरे माई याडी बाप सोबते माता मेरी, जय हरी पंढरी। घरे माई याडी बाप सोबते माता मेरी, जय हरी पंढरी, जय हरी पंढरी, जय हरी पंढरी। ए कोट माई याडी बाप सोबते माता मेरी, जय हरी पंढरी। कोट माई याडी बाप सोबते माता मेरी, जय हरी पंढरी। कोट माई याडी बाप सोबते माता मेरी, जय हरी पंढरी, जय हरी पंढरी, जय हरी पंढरी, जय हरी पंढरी। आहो। जय हरी पंढरी। जय हरी पंढरी। याडी बाप घरे माई सोबते तांडरी, जय हरी पंढरी। वा वा, याडी बाप कोटा माई ए भिया। तांडरी, हा। अरे काशी तीर्थ यात्रा जाय थी। हा, हा। जातानी काशी माई अंगोळी करन आय थी, याडी बाप मळ काई? वा वा, मातो बालाजी जातानी मातो समराय थी, याडी बाप मळ काई? हा, हा। पंढरीम जातानी विठ्ठलेन धोके थी, याडी बाप मळ काई? खरे याडी बाप घरे माई छ रे। हा, हा, वा। अरे काशी तीर्थ गंगा घरे माई हेन जारी ओर माई नायण करो। हा, वा। जरा ये भेने केरी छ। हा। ए भिया। ओ। बापू चारू पागडी लायो रावी रडिया। ए जिरा बामणिया, यो। अरे बापू चारू पागडी लायो रावी रडिया। ए जिरा बामणी। ए बापू चारू पागडी लायो रावी रडिया। ए जिरा बामणिया। ए बापू चारू पागडी लायो रावी रडिया। अरे वा। सारू पागड़ी लाई रे वीरणिया। हा, वीरणिया, जीवो। वीरणिया, जीवोरो पामणिया। हा, हा। तारी पागड़ी न कुणो बांध रे वीरणिया। वीरणिया, जीवोरो पामणिया। ए भिया। हो। जेर सारू कच। हा, हा। जते तोनी याडी बाप रच। हा, हा। उनु सेवा कर लेणो। हा। अन उनु सेवा माई, हा, मगन हे जावतो। हा, हा। कधीच कुणसी वातेरो कम पडेवाळो छेनी। हा। का कतो याडी आणि बाप कजगोण। हा, हा। एक घरेर आडण छ। हा, हा। एक घरेर कतो कतराई बुडे रे दुनून आखीती मती दिकाय। हा। दरवाजे में लकड़ी लेन जर बेस गे। हा, केरी कुकड़ी आय ते निकळे। अरे कतेरी कुकड़ी कोक कोक करती आई। खूब। खूब किय। वा। कतेरी कुतरा आयो। हा। हाड किय। वा। आखीती दकायरी तो लकड़ी वजाते घरे मुंडा बेसे तो आपण घरे शांत छौ। हा, शोभा आवच घरे। केथाणेन? हा। ती शब्द माई। हा। ओ सेवा भायान बलाले थाणेन। वा, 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 वा। आपणे भजने हरी करा भजनेन। करे रे। ताळे नगारारो आजा वाजायो सेवा भाया। आज हमनो घरमा भी जायेर छा। हा। सारी रात सुंदर से हमार बापेर कार्य घड गे। वा, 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 वा। केथाने ने? हा। आता आपणे भजने हरी कना का। जय सेवालाल। जय सेवालाल, जय सेवालाल।